झमकौला से हुई। प्रणाम, हमार नाम नीरज है। अपने लगन के स्वागत बा हमारा यूट्यूब चैनल पर। कुछ दिन पहले भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह के एगो फिल्म के ट्रेलर आई रहे। उ फिल्म के नाम रहे हर हर गंगे, जोन काफी वायरल भइल रहे। बहुत सारा लोग उ ट्रेलर के देखलक, बड़ा तारीफ कैलक कि ट्रेलर बहुत बढ़िया बा, बहुत रिकॉर्ड तोड़ दी भोजपुरी फिल्म में। तो बता दी, अब उ लोग के इंतजार रहल कि कब गाना आई। भोजपुरी फिल्म हर हर गंगे के गाना कब आई, तो उ गाना के इंतजार अब खत्म हो गई। काहे कि गाना अब आ रहल बा। कुछ दिन पहले पवन सिंह के एगो डायलॉग वायरल भई रहे, झमकौला से हुई, जौन काफी वायरल भई रहे। बहुत सारा लोग उ डायलॉग बोलते हुए दिख जात रहे। अब उहे डायलॉग अब गाना के रूप में आ रहल बा। समझ ली कि जब उ गाना के रूप में आई तो कितना वायरल हुई। उ गाना के नाम है झमकौला से हुई। DRJ रिकॉर्ड भोजपुरी चैनल से एकरा के रिलीज कई जाई, जौन सुबह 6 बजे 9 तारीख के रिलीज हुई। जाना के गईले बानी सिंगर पवन सिंह और अनामिका त्रिपाठी। जाना के म्यूजिक देले बानी छोटू बाबा और लिरिक्स लिखले बानी रोशन सिंह विश्वास जी। तो ई गाना अपने लगन सुने सुबह 6 बजे यूट्यूब चैनल से रिलीज हो जाई। जौना यूट्यूब चैनल के नाम हो DRJ रिकॉर्ड भोजपुरी। और ई वीडियो के अपने लगन के कैसन लागल, अगर अच्छा लागल तो लाइक कमेंट और शेयर जरूर करी।